महालक्ष्मी महासरस्वती नमः। ॐ दशशीर्ष वधूरताय स्वाहा। ॐ दैत्यगुरुरताय साधनेय स्वाहा। ॐ दैत्यगुरुप्रपूरिताय स्वाहा। ॐ दैत्यगुरुपदेष्ट्रे स्वाहा। ॐ दैत्यगुरुनिषेविताय स्वाहा। ॐ दैत्यगुरुमत्परमप्राणाय स्वाहा। ॐ दैत्यगुरुतापनाशिने स्वाहा। ॐ दुरन्तदुःखशमने स्वाहा। ॐ दुर्वासो निवासाय स्वाहा। ॐ दुर्वासो मुनिसेविताय स्वाहा। ॐ दुर्वासो मुनिचित्तकथाय स्वाहा। वसन्तं विद्यारविन्दे भवं भवानी शरणं। ॐ जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी। स्वामी चारों बेड़े बेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं तुमकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। महादेवाय धीमहि तन्नो। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। बोलो यज्ञ नारायण भगवान की। ॐ माता सरस्वती जय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। ॐ श्री वेदव्यास देवाय नमः। ॐ श्री शुकदेवाय नमः। धर्म प्रेमी बंधु, साढ़े पर बड़ी माता दी कृपा ऐ, जेह्ड़ी असेंगी म्हीने दा सत्संग दे विच बुलाई लैंदी ऐ। और ऐसा कार्य बड़ा घट्ट होंदा जेह्ड़ा म्हीने दे म्हीने अस हवन करने। हवन करने कन्नै केह् होंदा? हवन करने कन्नै जेह्ड़ियां हवन च अस आहुतियां पाने आं, माता दा नाम लेइयै, जिस देवते दा नाम लेइयै पाने आं, देवी देवता ओह्दे कन्नै प्रसन्न होंदे। साढ़ा लोक भी सुधरदा ते परलोक भी सुधरदा। धर्म प्रेमी बंधुओ, सत्संग विच असेंगी ज्ञान मिलदा, पर जिस सत्संग विच अस अपनी श्रद्धा दे भाव रखचै, परमात्मा आखदा ऐ, माता आखदी ऐ, देवी शक्ति, भगवान कृष्ण आखदा ऐ कि बाप का मैं भूखा हूं, बाप ही एक सार है, बाप से जो सिमरे उसका बेड़ा पार। ज्हारां लक्खां बंदे बैठे दे पूजा करा दे होंदे, ते परमात्मा लेई भाव ऐ जेह्ड़ा, ओह् कुसै कुसै दा। कोई मठियाइयां खला, 56 प्रकार दे पकवान खला, जे ओह्दे मनै बिच श्रद्धा परमात्मा लेई भाव नेईं होऐ, ते ओह् परमात्मा खुश नेईं होंदा, प्रसन्न नेईं होंदा। जेह्दे बिच बिदरानी ने केले दे सिक्कड़ दित्ते भगवान गी, ओह्दा अंदर भाव हा ना, ओह् ओह्दे प्रेम बिच इन्नी मगन होई दी, उसी एह् बी पता नेहा कि में सिक्कड़ देआ दी आं जां केला देआ। परमात्मा ओह्दे भाव गी दिखदा। इक बारी अच्छे व्यंजन बनाए माता जसोदा ने, ते पुच्छेआ भगवान गी कि अज्ज स्वाद आया जीवन बिच? ते भगवान कृष्ण बोलेआ, जीवन बिच दो बारी गै रुट्टी खाद्धी ऐ, जेह्दा स्वाद आया। इक बारी मां ने केले दे सिक्कड़ खाद्धे बिदरानी दे, ते मिगी बड़ा मजा आया। ते तृतीय युग बिच राम अवतार बिच भीलनी दे बैर खाद्धे। सारी उम्र ओह् फुल्ल बसांदी रेही रस्ते दे बिच, इद्धरे उसी पक्का विश्वास हा अपने गुरु उप्पर कि मेरा गुरु मतंग ऋषि आखी गेदा ऐ, भीलनी, तेरी कुटिया बिच विष्णु भगवान ने औना राम रूप बिच। उसी अपने गुरु पर विश्वास हा कि ऐसा तो होई गै नहीं सकदा कि ओह् नेईं औग, औना ऐ, औना ऐ। दिखदे दिखदे बाल चिट्टे होई गे, बुड्ढी होई गेई, अक्खीं बी घट्ट लब्भा दा। रोज फुल्ल बसाने ते कुसै गी उप्परे लंघन निं देना, इद्धरे मेरे राम ने। ते बाकी दे संतें उसी पागल आखना, एह् पागल होई गेई। समां आया, इक दिन भगवान राम आए, सीता गी तुपदे तुपदे। सज्जनो, भीलनी रोंदी ही ते भगवान दी अक्खें च बी अत्थरू आई गे। भाई, नजर बी गेई, बुड्ढी बी होई गेई, लेकिन सारी उम्र मेरी याद बिच रेही। अज्ज परेशानी बी चला दी। उ'नें आखेआ, भीलनी, में उ'ऐ राम आं जिसी तूं बंदा कर। मिगी विष्णु दा अवतार। कुटिया बिच लेई गेई ते चक्खी चक्खी जूठे कीते दे बैर मिट्ठे जेह्ड़े न ओह् रखदे, रोज रखदे। बैर दिंदे ते भगवान दा। धर्म प्रेमी बंधु, प्रेम बड़ी बड्डी चीज है। और जे साढ़ा भाव नहीं, श्रद्धा नहीं, ते सारी उम्र सत्संग सुनदे रहोगे, गंगा नहांदे रहोगे, सत्संग करदे रहोगे, सुनदे रहोगे, जे साढ़ा परमात्मा लेई प्रेम नहीं बनेआ, भाव नहीं बनेआ, जा मता ता गता, जनेहा बंदा जिस रंग विच रंगोए दा होऐ, जेह्ड़ा दिन राती सिमरन करदा होऐ, जेह्दे कन्नै प्रेम होऐ, सपने विच उ'ऐ लभदा है। जेह्ड़ा परमात्मा कन्नै प्रेम है, भगवान सपने च लभदा। ओह्दा ध्यान गै उत्थै होंदा, उसी होर कोई सपना नहीं आंदा सिवा भगवान। जिस वेले बड़ी औखी घड़ी बनी जंदी ते परमात्मा दा भक्त है जेह्ड़ा, भगवान गी सिमरदा है ते भगवान सारा। दुर्योधन दे घर दुर्वासा ऋषि आया, उन्हें बड़ी सेवा की। सेवा की कीती? डरदे कीती, ते श्राप नहीं देई। उसी मारी जे कोई घट्ट सम्मान करदा नहा, सेवा घट्ट होंदी ते श्राप देई ओड़दा। ओह् माता सती रसोइये दा पुत्तर हा, शिव जी दा अंशी अवतार हा। ओह्दा श्राप खाली नहा, ओह्दे कोला देवते बी डरदे हे। ते दुर्योधन ने अन्न ग्रहण कीता ते दुर्योधन बोलेआ, मेरे भ्रा पांडव जंगल विच ने, उद्धरे बी लंघदे जाओ, ओह् बी बड़े जानवर। आखेआ किस नीयत कन्नै? ओह् बनवास कट्टा दे जंगल विच फुल्ली बद्धी दी, ते दुर्वासा ऋषि जा ते एह् प्रसन्न नहीं होआ, भोजन नहीं देई सकन ते श्राप देई ओड़ेआ। दुर्वासा ऋषि जंगल च, दुर्वासा ऋषि गेआ हा ते युधिष्ठिर बाहर खड़ोते दा। युधिष्ठिर ने दिक्खेआ, चरण लै के प्रणाम कीते। ते दुर्वासा ऋषि बोलेआ, "नंदोदर ने भेजेआ, अज्ज में अन्न ग्रैह्ण तुं'दे गै करना। में स्नान करियै आया नदी बिच, ते तुस अन्न दा प्रबंध करो, मेरे भोजन दा प्रबंध करो।" ते युधिष्ठिर आया, अपनी कुटिया बिच द्रौपदी गी पुछदा ऐ, "द्रौपदी, तू रुट्टी खाई बैठी?" उन्नै आखेआ, "हां।" आखने दा मतलब हा, जिन्ना चिर द्रौपदी रुट्टी नेईं खंदी, ते सूरज दा दित्ते दा द्रौपदी कोल अक्षय पात्र हा। इक बर्तन हा जिसदे बिच लक्खां दुनिया रुट्टी खाई जा ते मुकदा गै नेईं। ते जिसलै द्रौपदी खाई ओड़दी ही रुट्टी, ते ओह्दे बिच्चा किश नाल निकलदा। द्रौपदी बोली, "खाई बैठी, बर्तन साफ है।" ओह्दे बिच किश होऐ ते मुकदा नेईं। आखन लगा, दुर्वासा ऋषि स्नान करन गेआ, ओह्दे कन्नै 300-400 शिष्य ऐ, ते जे रुट्टी नेईं दित्ती ते उन्नै सराप देई जाना। सराप ते उं'दी जीभा दी नोक पर बैठे दा। युधिष्ठिर बड़ा घबराया। चारे पंजे भ्रा कट्ठे होए, विचार करदे, कोई चारा कोई पेश नहीं जा रही। बिपता दे दिन कट्टा दे जंगल बिच, कुत्थों उद्धार? द्रौपदी उ'नेंगी पशोमान दिक्खियै, घबराए दे दिक्खियै आखदी, "मेरा इक्कै बंसी ऐ, जिन्नै मेरी लाज बचाई ही, अज्ज उ'ऐ मेरी लाज बचाई।" उ'नें याद कीता, "हे केशा, हे कृष्ण।" मौका ऐ अज्ज प्रगट होआ, सग्गै बिपता च पेदे आं जे महात्मा ऋषि ने श्राप देई ओड़ेआ, दुर्वासा ऋषि ने, ते अस एह् दुख कि'यां भोगचै? भगवान कृष्ण उस्सै बेल्लै प्रगट होए, कोई दूर थोड़े। द्रौपदी, भुक्ख बड़ी लगी दी, बाकी गल्लां सारियां छोड़, पैह्लें मिगी किश खला, भुक्ख लगी। ते द्रौपदी बोली, "हे अंतर्यामी, हे केशा, मैं तुगी बुलाया केह्दे वास्तै, तुगी सारा पता ऐ। दुर्वासा ऋषि स्नान करन गेदा, ओह्दे कन्नै 200-400 शिष्य, जे उ'नेंगी भोजन नहीं मिलेआ, तो सराप देई ओड़न।" भगवान कृष्ण बोलेआ, "तू पैह्लें मेरी भुक्ख जगा, मिगी ते प्रसन्न कर। दिक्ख मत अक्षय पात्र विच किश होऐ।" द्रौपदी ने झांकी मारी, बर्तन दिक्खेआ, भगवान दी लीला, ओह्दे विच इक दाना चौलें दा पेआ। साफ कीता ते चौलें दा इक दाना चौलें दा पेआ। तो ओह् आखन लगा कि एह् बात ऐ, शरधा दा इक्कै दाना बड़ा ऐ। ते द्रौपदी बोली, "हे जगतपति, जगत के पति, सारे संसार, हे जगतपति, हे कृष्ण, अद्धा आपे खाई लै ते अद्धा संसार गी खलाई लै।" ते भगवान कृष्ण ने दाना जीभा पर धरेआ ते डकार मारेआ कि जगत भी प्रसन्न रज्जी जा ते मेरा भी रज्ज होई जा। आखने दी गल्ल ही, दुर्वासा ऋषि स्नान करा दा ते डकार औन लगी पे, पेट भरोची गेआ, सारे संत रज्जी गे। ते दुर्वासा ऋषि बोलेआ, "असें युधिष्ठिर गी भोजन बनाने आह्ला आखे दा ऐ, ते जे जागे ते खागे कि'यां? इक ग्राह बी खाने दी तृष्णा नेईं, पेट भरोची ऐ, रज्ज होई ऐ।" ते उ'नें आखना, "एह् महात्मा भुक्खा रज्जे दे बी रुट्टी मंगदा रौंह्दा ऐ, खलोनी नेईं।" सारे गै संत बोले, "गुरु जी, सानू बी डकार आवा दे, पेट भरोची।" ते आखन लगा, "फिर नस्सी चलो, युधिष्ठिर कुतै आई निं जा सद्दने वास्तै मुड़ियै, ते फिर केह् करगे, निकली चलो उत्थूं दा।" दुर्वासा ऋषि चली गेआ। आप जिसलै चली गेआ ते युधिष्ठिर गेआ, ते भगवान कृष्ण आखन, "कुत्थै जाना, उ'नें निं औना, ओह् चली गे न महात्मा।" धर्म प्रेमी बंधु, दुर्वासा ऋषि शिव जी दा ऋषि अवतार, ओह् जानी गेआ कि कि जेह्ड़ा साढ़ा राज्य होआ, एह् पांडव भक्त न जेह्ड़े द्रौपदी, एह् भगवान कृष्ण दे भक्त न। मी अग्गें बी इं'दे भक्तें कन्नै टक्कर लाई ते मेरा बुरा हाल होआ हा, जिसलै राजा अम्बरीश गी मी सताया। उस बेल्लै बी सुदर्शन चक्र भगवान ने छोड़ी ओड़ेआ हा। जदूं जदूं बी भगवान विष्णु दे भक्तें गी मी दुख दिंदा ते भगवान प्रगट होई जंदा। अज्ज बी ओह्दी माया दुर्वासा ऋषि च। गल्ल शब्द। 13 साल बनवास पूरा होई। विराट नगर विच सारे राजे कट्ठे कीते, इक सभा होई। ओह्दा नाम पेआ विराट सभा। उस सभा विच एह् गल्ल होई कि पांडवें गी अपना राज मंगना चाहिदा ऐ, ते जे दुर्योधन नेईं दिंदा ते युद्ध होऐ। ते भगवान कृष्ण ने आखेआ, युद्ध चंगा नेईं, जे मन्नी जान ते युद्ध नेईं करना। तो युधिष्ठिर बोलेआ, भगवान, तुस कई लोकें दे मालक, शांति दूत बनियै जाते हो। तो आखन लगा, मिगी कोई फर्क नहीं, सारी दुनिया मिगी चंगे थोड़े आखदी। जेह्ड़े मेरा विरोध मेरे कन्नै गै लड़ा दे न, ओह् मिगी चंगा आखदे। स्वयं ओह्दी भुआ दा मुड़ा हा शशिपाल, दमघोष दा लड़का हा। जन्म लैंदे गै त्रै बाह्मां ते त्रै अक्खां। ते मां ने पुच्छेआ पंडित गी कि इ'यां त्रै अक्खां ते त्रै बाह्मां। पंडित ने आखेआ, जिस बेल्लै जिदे हत्थें एह्दी मौत होनी ऐ, ओह् बंदा एह्दे सामनै आया, जिसलै ओह् इसी गोदी च पाग, ते एह्दी इक अक्ख ते इक बांह् चली जानी। मरना उसलै नेईं, पर जदूं बी मरना ओह्दे हत्थें। ते भगवान कृष्ण गेआ ते बुआ बोली, बड़ा प्यारा हा शशिपाल, हे कृष्णा, मेरा पुत्र दिक्ख कनेहा होंदा ऐ। एह् राक्षस ऐ, देवता ऐ? त्रै अक्खां ते त्रै बाह्मां। भगवान कृष्ण बोले, पा मेरी गोदी। भगवान ने जिसलै गोदी च पाया ते कड़क दी इक अक्ख बी ते इक बांह् बी डिग्गी पेई, दो बाह्मां दो अक्खां रेही गेइयां। बुआ बड़ी खुश होई, पर खुश नहीं होई, कन्नै रोन लगी। आखने, भगवान, एह्दी मौत तेरे हत्थें होनी, तू मारना इसी। मिगी ज्योतिषी ने सनाया, इसी अजर अमर दा वरदान। भगवान कृष्ण ने आखेआ, अजर अमर दा वरदान एह् नहीं मिलदा कुसै देवते गी, मैं भी नहीं देई सकदा। अम्मा एह् 100 गलती करग ते इसी माफ करी देओ। जे 100 गलती कोला इन्नै बद्ध कीती, फिर मैं इसी माफ नहीं करग, फिर मारी देओ। ते माता बोली, आखन लगी, हे कृष्णा, इसी मैं गलतियां करन गै नहीं देंग, 100 गलती करन। तो उन्नै आखेआ, मैं इसी फिर मारना चाहिए। तां करियै आखदे, 100 गलती रब भी बख्शदा यार, इक तू ते बख्श दे। एह् उसले दी गल्ल बनी। और जिस वेले पांडवें अश्वमेध जग कीता, ते फैसला होया कि जेह्ड़ा सारें कोला पैह्ला ऐ पूजनीय, उसी पूजना। ते युधिष्ठिर बोलेआ कि गुरु द्रोणाचार्य या हे दादा, जां तुगी पूजचै, भीष्म पितामह। युधिष्ठिर आखदा, तेरी पूजा पैह्लें करचै, अंदर पूजा, जां गुरु द्रोणाचार्य दी करचै? उन्नै आखेआ, नेईं, नेईं मेरी पैह्लें पूजा करनी ते नेईं द्रोणाचार्य दी करनी। जेह्ड़ा तारें दे बिच चंद्रमा चमकै करदा, साढ़े बिच बैठे दा यदुवंशी कृष्ण, एह् पूजनीय लोक ऐ, सारें कोला ज्यादा, सर्वश्रेष्ठ सारें कोला, एह्दी पूजा। पूजा लेई भगवान कृष्ण गी बठाया उच्चे सिंहासन पर, ओह्दे चरण धोन लगे ते शशिपाल बैठे दा उत्थै, ओह् गुस्से च आई गेआ। ओह् आखन लगा, गुरु द्रोणाचार्य गी छोड़ियै, भीष्म पितामह गी छोड़ियै, दुर्योधन, कृष्णा, धृतराष्ट्र गी छोड़ियै इक ग्वाले दी सेवा करनी, उसी पूजा दे पैह्लें। एह् सारें कोला सर्वश्रेष्ठ ऐ गवां चारनियां। बरोध कीता, एह् चोर ऐ। बड़ा किश उसी आखेआ। ते बलराम गुस्से च आई गेआ। भगवान ने आखेआ, भगवान कृष्ण बोलेआ, "बलराम, एह्दे बिच कोई राज ऐ, इसी कड्ढन दे बाहर। अज्ज दा अंत आया।" शिशुपाल बोलेआ, "तू मेरा केह् बगाड़ी सकदा?" फिर गालां कड्ढन। भगवान लिखदा गेआ। भगवान ने आखेआ, "98 होई गेइयां, हून निं कड्ढेआ।" उन्नै आखेआ, "तुगी इब्बी पता निं, तेरे बब्ब दो न, इक ऐ मामा, दो न, दरिया इक ऐ, तुगी इब्बी निं पता, मिगी निं पता। तुगी ते अपने माऊ बब्बा दा निं पता।" भगवान ने 99 कर दित्ते। फिर शिशुपाल ने गाल कड्ढी, जिसलै 100 होई, उन्नै आखेआ, "हून निं कड्ढना।" उन्नै आखेआ, "हून केह् होना? तूं अग्गें केह् करी गेआ, तूं हून केह् करी गेआ?" शिशुपाल ने फिर गाल कड्ढी, उसने सुदर्शन चक्र छोड़ेआ, ओह्दा सिर। तां आखदे, अति निं चुक्कनी चाहिदी, जे कोई नेईं बोलै ते उसी मता सताना निं चाहिदा। एह् मत सोचना मेरे कोला डरा दा ऐ, खरै केह्ड़ी गल्ला दी चुप। अति निं करनी चाहिदी। जे कोई चुप ऐ ते चुप गै रौह्ना चाहिदा, आपे रौह्ना चाहिदा। धर्म प्रेमी बंधुओ, गल्ल करा दा हा कि बाप का भूखा मैं हूँ, बाप ही एक सार है, बाप से जो सिमरे उसका है।